बात करबो राजनांदगांव जिला के। निर्माण कार्य म भ्रष्टाचार होना कोनो नवा बात नो है, लेकिन ठेकेदार के मनमानी अउ अधिकारी अउ जनप्रतिनिधि मन के खामोशी के सेती भ्रष्टाचार ला बढ़ावा मिलथे। मामला खैरागढ़ ब्लॉक के खम्हरिया ले हीरावाही के आय, जिहां सड़क निर्माण म काफी घटिया क्वालिटी के मटेरियल डाले जावत हे। ग्राम हीरावाही के ग्रामीण मन ये गुणवत्ताहीन कार्य के शिकायत एसडीएम कना करे रहिस, फेर शिकायत के बावजूद ठेकेदार अउ विभागीय अधिकारी मन के मनमानी जारी हे। जब न्यूज़ 36 के रिपोर्टर ह ग्रामीण मन ले बात करिस, त बताइस के गुणवत्ता म सुधार नइ होही, त करे जाही आंदोलन। तो 1.5 साल में मिलत हे कि बहुत ज्यादा अंकुश अधिकारी मन के ऊपर में और ठेकेदार मन के ऊपर में नहीं है। पीडब्ल्यूडी विभाग या नगर पालिका या सिंचाई विभाग, एमन में जेन काम चलत हे, एमे कुछ कुछ काम मन के शिकायत मिले हुए हे। एक रोड जेकर बात आप मन बतात रहे हो, ओमे भी गांव वाले मन के शिकायत मोर पास प्राप्त हो हे। उच्च अधिकारी ला पत्र में लिखे हो और वो ठेकेदार जेन काम गलत करत हे, ओला सुधारे के लिए भी। ये होत हे मुरम मिट्टी, यानी मिट्टी टाइप में मुरुम ला डालत हे और सामने जो आउट साइड है वो खनन गड्ढा नहीं हो है। ऐसे अपने मन मर्जी से यानी गड्ढा बर यानी बोलेन तो यानी नहीं करत हे ठेकेदार, हाँ। बोल के देखे हो ठेकेदार ला? और ठेकेदार ला बोले हन तो अरे हमर अइसन यानी नियम हे भाई, अइसने आर्डर आहे, वइसी करत हन कहत रहिस। रोड का जो निर्माण चल रहा है, घटिया निर्माण चल रहा है, क्योंकि मुरम के जो क्वालिटी आप देखोगे तो उसमें पूरा मिट्टी दिख रहा है। का चाहत हो आप मन के मांग का है? हम लोग उसको शुरू से बोले कि लाल मुरुम की मांग किए हैं गांव वाले, लेकिन इसमें घटिया निर्माण हो रहा है। देखो ना, मिट्टी मुरम का जो हो रहा है तो टोटल मिट्टी ही दिख रहा है, और जो पाई में जो गड्ढाई खनना चाहिए वो तो हो ही नहीं रहा है, वो शुरू से बोल रहे थे हम लोग। खैरागढ़ ब्लॉक के ग्राम हीरावाही में प्रधानमंत्री सड़क योजना के अंतर्गत सड़क के निर्माण होत हे। ये सड़क के निर्माण में घटिया क्वालिटी के मुरुम, घटिया क्वालिटी के गिट्टी के इस्तेमाल करे जात हे। गांव वाले से जब हम चर्चा करेन तो गांव वाले मन बताइस कि एखर लिए पहली एसडीएम पास शिकायत एमन कर चुके हैं, लेकिन शिकायत के बाद अभी तक कार्रवाई के नामो निशान नहीं है। गांव वाले मन के आगे कहना है कि एखर लिए जांच कमेटी भी आए रहिस हे, जांच करिस हे, लेकिन पास कर दिस। ये घटिया क्वालिटी के मुरुम आप मन ला नजर आत होही मोर पीछे में, स्पष्ट रूप से कोई भी पहला नजर में देखते ही बता देही कि ये मिट्टी, मुरुम नहीं, मिट्टी डाले जात हे, और वो भी नजदीक के आसपास के ही मुरुम हे। ये एक अउ ऐसे उदाहरण है खैरागढ़ ब्लॉक में, जैसे बाकी जगह भी निर्माण कार्य होत हे। एखर से पहली हमर न्यूज़ 36 चैनल में आप मन देख चुके हो कि जतका भी विकास काम होत हे, निर्माण कार्य, ओमे लगातार इसने एक के बाद एक शिकायत मिलत हे। फिलहाल देखना है कि एमे आगे का कार्रवाई हो पाथे। मैं सन्नी कुमार यदु, न्यूज़ 36 के लिए, खैरागढ़, राजनांदगांव जिला से।